ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया हरेक शुक्रबार पतिकं थुगु खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः ज्वना वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या, उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे विषयवस्तुइ जिमिसं खँल्हाबल्हा यायेगु नापनापं समाधानया कुतः मालेगु जुइ। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेगु निंतिं येँ महानगरपालिकां छुं वा न्ह्यः अनाधिकृत रूपं निजी जग्गाय् डोजर चले याःगु विषयवस्तुइ खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। येँ महानगरपालिकाया 32 वडाय् च्वंगु शंखमूलय् साहिलमान सिंहया जग्गाय् महानगरपालिकां अनाधिकृत रूपं जग्गाय् डोजर चले याःगु धइगु बुखँत पिहां वःसांनिसें छगू कथं थन खैलाबैला मचे जुयाच्वंगु दु। उगु शंखमूलया जग्गा धनी साहिल सिंह अवाले नापनापं थ्व काठमाडौं उपत्यकाय् ताःइलंनिसें गैरन्यायिक सडक विस्तार जुयाच्वंगु धइगु विषयलय् ताःइलंनिसें थःगु सः थ्वय्का वयाच्वनादीम्ह अभियन्ता सुमन साय्मिजुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौं जिमिसं वय्कःपिं निम्हसिगु नापं च्वनाः थन जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। झासँ वय्कःपिन्त ज्याझ्वःपाखे लसकुस याये। सोहेलमानजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा फुक्कसित। जिमिसं छुं ई न्ह्यः सामाजिक सञ्जालय् नं छि बय्बय् जुल, छिपिं थःगु निजी प्रपर्टी महानगरपालिका, काठमाडौं महानगरपालिकां जग्गा थुं वन धइगु उ न्युज भाइरल जूगु अवस्था। व विस्तृत रूपं व घटनाया घटनाक्रम छु खः, छकः थुइकादिसँ। व घटना ला छु जुइ धाःसा, व महानगर प्रहरी वल, झीगु चाहिँ पृथ्वी जयन्ती बेलय्। अले व अन वयाः चाहिँ झीगु चाहिँ स्टाफपिन्त व झीगु जेनेरेटरपिं चिका ब्यु, आः कन्हय् चाहिँ महानगर प्रहरी डोजर वइ धाल का। स्टाफपिन्सं द खबर यात, जि खँ ल्हानाच्वनागु दु फोनय्, अले फोनय् चाहिँ ह्यान्ड्स फ्री याना, व महानगर प्रहरी इन्सपेक्टर वः। वय्कःनिसें चाहिँ जिं छु धया धाःसा, छिपिं वयेत्यंगु खःसा द छगू पत्र त्वःता हुँ। छुकिया लागि वयेत्यनागु, छाय् डोजर हयेत्यनागु, मखु ला। द चाहिँ थथे यानाः अचानक छिमिसं खबर बिल। पत्र त्वःता ब्यु धाःबलय् चाहिँ व महानगर प्रहरी इन्सपेक्टरं छु धाल धाःसा, जि थन बानेश्वरीम्ह इन्चार्ज, मला, द चाहिँ च्वय्निसें खबर वः। जिं चाहिँ खालि व खबर रिले याना बिया छिपिन्त। आः कन्हय् झीपिं वइ, झीपिं वये धुंकाः चाहिँ थुना छ्वये पखा धाल। व धाया वंबलय् चाहिँ इमिसं छुं पत्र मब्यू जुयाः चाहिँ जिं चाहिँ छु धाःसा छिपिं वइ मखु। अय्सां जि ला कन्फर्म ला जुइ माल। अले जिमि पासापिन्त फोन याना। पासापिन्त फोन यायेबलय् चाहिँ झीगु चाहिँ छु खबर वल धाःसा छिपिं चाहिँ कन्हय् थू वयेगु चाहिँ तयारी दु धकाः चाहिँ खबर वल का। व धुंकाः चाहिँ झीसं फिल्डय् वना। छु थ्व घटना गन जूगु अवस्था खः? झीगु शंखमूलय्, शंखमूल 31 वडा, 31 नम्बर वडा। अले इपिं चाहिँ थू वयेगु चाहिँ स्योर जुयाः चाहिँ झीपिं वना, जक च्वना, अन सु वइ, छु वइ, पत्र बी मबी, गु कथं चाहिँ वयेत्यंगु खः, इमित न्यनेत चाहिँ झीपिं च्वच्वनागु का। वया क्रमय् इपिं वल, सुथय् लगभग वये 10-11 बजेतिर वल। अले वयेबलय् चाहिँ व झीगु एसपी राजु पाण्डे जकं वल। व धुंकाः चाहिँ, अले जिं चाहिँ छु माग याना धाःसा इमिके पत्र माग याना का। छुकिया आधारय् सुनां चाहिँ निर्णय यानाः छिपिं थथे यानाः थन वयेगु का। व नं छुट्टीया टाइमय्, मखु ला। छित पूर्व जानकारी मरुगु अवस्था? पूर्व जानकारी दुसा ला थ्व झी हालाच्वने हे म्वाः नि। जि ला कोर्टय् वनाः स्टे अर्डर कया हया या वया सम्बन्धी छु दु, वडा अध्यक्ष नाप च्वनाः जि सल्लाह याये का। न वडा अध्यक्षं द सल्लाह ब्यू दु, न जानकारी ब्यू दु, न महानगरपाखें द छुं जानकारी वःगु दु। वया खः कि छन्हु न्ह्यः वया चाहिँ इन्सपेक्टर वया चाहिँ द चाहिँ धाइ वन। अले इमित जिं वया खः, जानकारी म्हुतुं जानकारी ब्यू आधिकारिक जुइ मखु, अय्जुयाः द छगू चाहिँ पत्र छगू चाहिँ त्वःता ब्यु। छाय् धाःसा वया पत्रया आधारय् जिं चाहिँ छु याये माःगु खः जिं याये। मखु ला, विकासया लागि त्वःते माःगु खःसा जिं छकः स्वये छु खः। आः थन चाहिँ छु जुल धाःसा छाय् व वया मसिल। डोजर हर घ्वार्र यानाः थकल। अले छि थ्व छित पत्र काठमाडौं महानगरपालिकां छित पत्र मब्यूगु अवस्थाय् छि पत्र बुझे यायेत छित अन बारम्बार धयाच्वं, छि पत्र कायेत, पौ कायेत जिमिगु ज्याकुथिइ झासँ धकाः बारम्बार धयाच्वंगु दु। छि व पत्र कायेत ला छि वय्कलं धयादी थें ज्याकुथिइ झायादिया कि मदिया? वय्कलं धाइ थें खास झीपिं वनेमाःगु चाहिँ मखु दु का। नेपाःया कानुन स्वये स्वये ला इमिसं वये ज्वना वये माःगु का। तर वय्कलं धयाच्वंगु दु कि वय्कलं धयाच्वंगु दु, अय्जुयाः वय्कलं मसीक जिं चाहिँ जिमि बाः व जिमि चाहिँ छम्ह नाता परिया जूम्ह दाइ। व वनाः चाहिँ वये टाइमय् व अन हे दुबलय् चाहिँ झीसं चाहिँ सूचनाया हकया छगू चाहिँ पत्र च्वयाः चाहिँ जिमि बाः व जिमि छम्ह नातेजार चाहिँ अन वन। अन वंबलय् चाहिँ छु धाल धाःसा, थ्व रजिस्टरपिं नं झी पाण्डेज्यूं नं यंकूगु दु, फुक्कं इमिसं यंकूगु दु, थन छुं मरु धकाः चाहिँ व झीगु चाहिँ पत्र नं रजिस्टर मयाः, झीत छुं मक्यंसे छ्वयाहल का। आः व धुंकाः चाहिँ अले का म्वाःल थें जुइ, अब झी गन वनेगु? अले व धुंकाः छिसं से पहिला चाहिँ the Himalayan टेलिभिजनं नं छकः चाहिँ इन्टरभ्यू काःगु दु। व टेलिभिजनय् नं जिं थ्व हे खँ नवाना। छाय्धाःसा छि पत्रकार दाजुकिजापिन्सं चाहिँ दःसौ साथ बियाः चाहिँ वय्कः नाप छकः वनाः चाहिँ वं ला मबिल द। वय्कः नाप चाहिँ छिसं छकः चाहिँ मालादिसँ, वं चाहिँ छु बी धाःबलय् चाहिँ जिगु चाहिँ खँ चाहिँ वइत बांलाः। छि महानगरपालिका वनाः पत्र नं काः वंबलय् पत्र नं अन मरुगु अवस्था जुल। छि व एरियाय् च्वंम्ह, व 32 वडाय् च्वंम्ह, महानगरपालिकाय् च्वंम्ह वडा अध्यक्ष लिसे सल्लाह दिके मदिया? थथे जुल। पहिलाया चाहिँ वडा अध्यक्ष नाप चाहिँ भचा चाहिँ झीसं चाहिँ कन्ट्याक्टय् वइच्वंगु खः। आः थ्व हालया वडा अध्यक्ष नाप चाहिँ झीसं कन्ट्याक्टय् मजुल। तर व टाइमय् चाहिँ फोन याःबलय् चाहिँ वडा अध्यक्षज्यूं नं छु धाःगु धाःसा, थ्व महानगरपालिकां वःगु खः, मखु ला, बालेन, झी मेयर बालेनया टिम खः। वया टिमं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ व झी चाहिँ स्थानीय सरकारत चाहिँ छुं खबर मबिसे थःथः वइ। झीगु चाहिँ झी नाप चाहिँ छुं खबर मरु धकाः चाहिँ वय्कलं धयादिसँ। छिगु व जग्गा, छिगु व्यक्तिगत जग्गा, जस्तै थौंकन्हय् महानगरपालिकां सुकुम्बासी हटे यायेत ला छगू प्रोसेस वनेमाःगु अवस्था दु। छिगु जग्गा अथें ला व पक्का नं खइ मखु जि। छुं ला छुं ला जू खइ नि अन। व ला जि आः तक तर आः तक धइच्वंगु अवस्था छु धाःसा, छिगु जग्गायागु ल्यूने नं मेगु मेगु क्षेत्र दुगु अवस्था, अब एरिया, एरिया अन च्वंपिं स्थानीयतय्सं, सन्ध्यातय्सं चाहिँ छिगु विरुद्धय् निवेदन तःगु धइगु खँ दु नि सा। ज्यू, निवेदन तये ला इमित ला इमि हक खः नि सा। निवेदन जिगु विरुद्ध निवेदन तःसा द सःते माल नि वडा अध्यक्ष। छिगु विरुद्ध थथे निवेदन लाःगु दु, छिं छु याःगु, मखु ला, छिगु चाहिँ थथे जू धकाः चाहिँ वडा अध्यक्षं द ला सल्लाह बी माल। अब न्याम्ह खुम्हेस्यां, का 10 न्याम्हस्यां निवेदन तःसां, गुम्हेस्यां निवेदन तःगु दुसा, व जायज खः कि मखु धकाः ला वडा अध्यक्षं थुइकाः चाहिँ द सःते माःगु खः नि सा खास ला। छिगु व थाय् भड्के याःगु धकाः ला ताःइलंनिसें प्रोसेसय् न्ह्याः वइच्वंगु धइगु नं खँ दु नि सा। व खँ जकं जुल छु, पेपर वर्कं सुनानं द छुं मक्यं, अले फुक्कस्यां छु धाइ धाःसा पहिलानिसें खः, ठीक जू बाबा। जि धाइच्वनागु दु नि, पहिलानिसें खःसा ला द खबर वये माःगु, द पत्राचार याये माःगु, गन पत्राचार यात? अले महानगरपालिकां छुं नं कथंयागु पेपर वर्क याःगु अवस्था। पेपर वर्क द मब्यू का। अय् जुयाः जि थ्व पेपर वर्कया लागि चाहिँ हालाच्वनागु दु का। धइगु वय्कःपिनिगु अन च्वंपिं स्थानीयतय्गु, अन च्वंपिं वडातय्गु नं खँ त छु दु धाःसा, जिमिसं छिगुलिसे खँल्हाबल्हा यायेगु न्ह्यः जिमिसं अन सोधपुछ यानाबलय् चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ अन च्वंपिं सन्ध्यातय्सं चाहिँ वय्कः विरुद्ध अन निवेदन वःगु जुल। अन न्हापा चाहिँ 13 फिट लँय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ छुं नं कथंयागु कन्ट्रिब्युसन मरु धइगु नं खँ दु अवस्था दु नि। आः, थ्व खँय् चाहिँ जिं छु यानाः धायेमाःगु धाःसा, व 13 फिटया लँ पहिला दये मरु का। व 13 फिटया लँ ला जीएलटी 2045 सालय् वल। व जीएलटी 45 सालय् वःसां जि चाहिँ थ्व छु जुइ धाःसा, छिगु चाहिँ जि पहिलानिसें अन जि वनाच्वनागु खः, जिं थाय् स्यू। जिगु लँ चाहिँ पहिला मे थासंनिसें जि लँ कयाच्वनागु दु का जिगु। व लँ धायेगु चाहिँ लिपा प्लटिङ याःपिन्सं चाहिँ प्लटिङ याःबलय्, व जिं नं बुझे जुया छु खः, गय् यानाः लँ वन थन। अले छु धाःसा नेपाल सरकारया नियम अनुसार प्लटिङ यानाः मीबलय् छिगु चाहिँ प्लटरपिन्सं चाहिँ मिनिमम 4 मिटरया लँ चाहिँ त्वःताः मीमाः का। मखु ला। सो इमिसं थःगु जग्गा मीत 4 मिटरया लँ त्वःतल का। प्लटरपिन्सं लँ त्वःताः इमिसं जग्गा मिल का। मखु ला। इमिसं जग्गा त्वःताः मिल धाःसा जिं नं त्वःतेमाः धयागु ला आवश्यकता मरु। व प्लटिङ याःपिं प्लटरत ला छिगु हे थःथिति लाः धकाः मखु, जिगु थःथिति वय्कःपिनिगु लिसे छिं सल्लाह ब्याकादिया कि मबिया, वय्कःपिन्सं छिगु लिसे छुं कथंयागु सल्लाह जि थःथिति धाःसा छु धाःसा व जुन जग्गा न्याःगु दु नि, जग्गा दलालपिन्सं न्हापा प्लटिङ जूबलय् धयागु जिं। प्लटिङ जू चाहिँ जग्गा थःथिति या खः, व हानं तापाक रिलेसन लाः, मखु ला, नाप जिगु चाहिँ जिमि बाज्याया नं दाजुकिजापिं चाहिँ लाः व, मखु ला, एक्ज्याक्ट जिं व ठ्याक्क धाये मफुत। तर व इमिसं याःगु प्लटिङ मखु, इमिके मेपिन्सं कयाः प्लटिङ याःगु का थ्व। धाइबलय् वय्कःपिन्सं मेपिन्सं चाहिँ व थासय् प्लटिङ यानाः अन चाहिँ बाटो कायम यानाः थुलि मिटर वइ धइगु प्रलोभन क्यनाः चाहिँ अन व मीगु अवस्था खः। जिं स्वयेबलय् नं व हे खः, छाय्धाःसा थन जिथाय् नं जि अन वनेबलय् नं अनपिन्सं चाहिँ छु धाःसा चाहिँ झीसं न्यायेबलय् 26 फिटया चाहिँ बाटो दु धकाः चाहिँ झीसं न्यानागु धाःगु चाहिँ यक्व नं चाहिँ धाःगु। जिं इमित छु न्यना धाःसा, छिपिं न्याये वयेबलय् लँ हे मरु थन, प्लटिङ यानातःगु पति लँ, अय्‌सा 13 फिटया लँ स्वयाः छिमिसं 26 फिटया लँया चाहिँ ध्यबा छाय् बियागु त वइत? व ला जिगु गल्ती मखु नि, न्यायेपिन्सं चाहिँ 13 फिटया लँ स्वयाः 26 फिटया दां बीत। मखु ला। अले अन छु धाइ धाःसा, झी चाहिँ मेगु कथं नं मनूतय्‌सं छु धाइ धाःसा, लँ वःसा ला बांलाः, जिगु जग्गाया भाः थाहां वनी। ए बाबा, द जग्गा मिया मरु, भाः जक थाहां वनाः छु याये? का म्वाःल, व नं त्वःतादिसँ। मेपिन्सं छु धाइ, GLD-या लँ दु धाइ। जिं नं GLD-या लँ बारेमा भचा चाहिँ न्यना स्वया, भचा थुइका काया। GLD धायेबलय्, लँ दयेबलय् ला झीगु ला छगू एक्जिट दयेमाः, छगू निकास दयेमाल। निकास नं दयेमाल, इन्ट्री नं दयेमाल। छि फिल्डय् वनादिउ खःसा छकः, फिल्डय् छकः स्वः झासँ। छाय्धाःसा अन इन्ट्री हे मरु, इन्ट्री चिबाला। भुने जक तःबाला यानाः छु याये? जिके चाहिँ धाइबलय् इन्ट्री दत, एक्जिट मरु अवस्था जुल, भुने जक तब्या जुइ जुल। भुने जक तब्या चाहिँ इमिसं यायेत चाहिँ उजुरी बिल। का म्वाःल, इपिं ला सुनां सुनां उजुरी बिल, इपिं ला छु धाःसा बन्द मतःपिं या सरकारी नियम चाहिँ मस्यूपिं जुल। तर वडा अध्यक्षपाखे वयेबलय् वं ला सीका बीमाःगु खः नि सा। GLD-या रोडय् चाहिँ झीगु इन्ट्री नं जुइमाल, एक्जिट नं जुइमाल। अले जिं चाहिँ वडा, गुलि धाये, वडा गुलिस्यात हानं छु भ्रम जुइच्वंगु दु कि या यथार्थ खः, छिगु खुसि सिथय् लाः, व प्रति जग्गा खः ला धइगु नं छगू न्ह्यसः त दइच्वंगु अवस्था दु नि। व हे जुया, जिं चाहिँ छु धाये धाःसा, प्रति जग्गा खःसा लालपुर्जा दइया मखु का। एक। मखु ला। अले खुसि सिथय् लाःगु खःसा जिगु थन ला सगरमाथा थें याःगु, देगः थें याःगु लालपुर्जा दय्‌काच्वंगु अवस्था दु जुल। व हे खः, जिं छु धाये धाःसा, खुसि सिथय् लाःगु खःसा, फिल्डय् वया गु स्वः झाल, इमिसं नं, वय्‌कलं नं मेपिन्त धायेमाल। छाय्धाःसा, जिगु जग्गा खुसि लाःगु खःसा, जिसे न्ह्यः सयौं छेँ दइ का। मखु ला, जिगु जग्गा खुसि नाप मखु, वसें न्ह्यः ला जिगु जग्गाय् खुसि लाः वयेत न्ह्यःनिगु चाहिँ सयौं छेँ चाहिँ खुसि लाकेमाल का। छिगु जग्गा थुने धुंकल काठमाडौं महानगरपालिका, छिं विरोध याये अवस्था, छि अबलय् गिरफ्तारी नं च्वनादीगु अवस्था जुल, मखु ला, छिगु थुने धुंकूगु अवस्था दु। आः छु यानाः न्ह्याः वनेगु तरिका? आः चाहिँ जिं छु यानाः न्ह्याः वनेगु धकाः बिचार याना धाःसा, थ्व चाहिँ कानुनी पक्षय् मकासे मज्यू। कानुनी पक्षय् नं जिं कयाच्वनागु दु, मखु ला। छु मुद्दा तये धुंकूगु अवस्था खः? मुद्दा तयेत नं द चाहिँ जुन कागजात माःगु दु, व नक्सां मबियाच्वंगु दु। अले व धुंकाः जिं छु याना, झी लयर नाप सल्लाह यायेबलय् व भ्वाँ म्वाः, छाय्धाःसा छि सिक्क भाइरल जुइ धुंकल। अन वःगु नं खने दु, छित कागजात मब्यूगु नं खने दु। वया तयाः चाहिँ जि चाहिँ न्ह्यःने न्ह्याकी धकाः चाहिँ झीगु लयरं चाहिँ न्ह्यःने न्ह्याकाच्वंगु दु। अले मेगु कथं छु याः धाःसा थ्व जिगु निजी जग्गाया जक खँ मजुल थ्व। आः थ्व छु जुल धाःसा, छिं लालपुर्जा कयातःगु जग्गाय् बिना सूचना इमि वये दु ला? जिगु प्रश्न चाहिँ व जुइमाल छु। छाय्धाःसा नगर प्रहरीया चाहिँ अधिकार छु दु? सूचना बी वयेगु कि थःम्हं वयाः चाहिँ माकनं स्यंकू थें वय्‌कःपिनि, आः जिं छितः थन ला थथे रोके याना। वय्‌कःपिन्सं छिं धयादिल, नगरपालिकां छुं हे सूचना मबियाः वय्‌कःपिं आक्रामक ढंगं वल धकाः धयादिल। इभन वडाय् तक नं अथे धाल। जिमिसं न्यनागु अनुसार अन छिगु गुलि नं सन्ध्यार्थ दु, इपिं सामाजिक रूपं, आर्थिक रूपं, राजनैतिक रूपं, प्रशासनिक रूपं वय्‌कःपिं एकदमै, वय्‌कःपिनिगु पहुँच दुगु आधारय् अन चाहिँ व घटना घटे जूगु अवस्था धकाः धाइ। जिं नं वया न्यनागु खः, निम्ह स्वम्ह दु, मखु ला, छम्ह त पहिला हे भूतपूर्व सांसद हे दु, मखु ला, जिं नां काये मखु, माःसा जक अले लिपा काइबी, मखु ला। व चाहिँ कन्फर्म हे खः, पहिला हे चाहिँ भूतपूर्व सांसद हे दु। अले व धुंकाः जिं न्यनागु, गन जिल्लाया सिडिओ नं दु, छम्ह रजिस्ट्रार नं दु, हैन, डिएसपी, एसपी सु सु दु, पहुँच दुपिं फुक्कं दु धाःगु दु। आः जिं पहुँच दु धाया धकाः जिगु निजी सम्पत्ति काये दइ ला? तर वय्‌कःपिन्सं छु धयाच्वंगु दु धाःसा, सामाजिक उत्तरदायित्व धइगु नं छगू जुइ। जिमिसं उलिमछि कन्ट्रिब्युसन याये धुन, छुं भतिचा छिं नं कन्ट्रिब्युसन यानादिसँ ला धइगु इनाप जक यानागु खः धकाः धयाच्वंगु दु। जिं नं व हे धयाच्वना नि, छिमिसं कन्ट्रिब्युट याःगु दुसा, गय् यानाः यात, गनं यात, मखु ला, the paper work क्यनादिसँ ले। जिं व स्वयाः यानाबी का। मखु ला, कन्ट्रिब्युसन म्हुतुं जक धाये मजिल नि। मखु ला। अन व हे समाजय् च्वनेमाः, म्हुतुं जक धाये, जिं नं यानागु दु धकाः धायेबलय्, जि व अले वय्‌कःपिन्सं त्वःतूगु अवस्था मखु व 13 फिट ला। 13 फिट ला जिं छु धाये धाःसा, छिगु चाहिँ जग्गा प्लटिङ यायेबलय् 13 फिट मदल कि ला व जग्गा प्लटिङ मिये मन्त नि। जग्गा मीपिन्सं प्लटिङ याःपट्टि लं, व न्याना काय्‌पिन्सं चाहिँ मखु ला, झीसं त्वःतू धाये मन्त नि। तर छि वय्‌कःपिनिगु लं ला छ्यलाच्वंगु अवस्था दु नि सा। मरु, मरु। जिगु लं मेवया दु छु। व लं नं छ्यलाच्वंगु अवस्था दु, अन छिगु व अन पाद्री प्यालेसय् वइपिं धाःगु व लं वइ। थथे जुल। छाय् धाःसा व छगू सामाजिक उत्तरदायित्व नं, सामाजिक उत्तरदायित्व, व ला खः। मिले जुयाच्वनेमाःगु। समाजय् च्वन, मिले जुयाच्वनेमाःगु खः, जि मिले जुयाच्वने नं धायेगु दु, मखु ला। इमित चाहिँ जिं छु इनाप याये धाःसा, छिपिन्सं त्वःतू खः, छिपिंके नक्सा दुसा, the provide या। म्हुतुं जक धाये मते, छाय् धाःसा व नक्सा दुल कि जिगु नं प्लान दइ, मखु ला, गय् याना हयेगु खः। अले the main अन चाहिँ सामाजिक दायित्व जिगु जक मखु छु, भुति जक खाका चाहिँ लिपा पार्किङ यायेगु चाहिँ छु, अले पार्किङ याये धुंकाः जिं त्वःतागु लं खः धकाः का वने दइ ला, मरु नि। बरु पहिला चाहिँ द निकास ब्यु। मला, द निकास ब्यु। पिचाय्‌केगु थाय् माल। तःबाला थाय् ला दु पिचाय्‌केगु, चिधंगु दु। अले हानं ल्यूने वयाः चाहिँ डेड एन्ड का। ल्यूने अन, छि गाडी ज्वनाः ल्यूने झाल कि, छि वये लँखं पिहां वयेमाः। अले अयो चाहिँ व लँयात चाहिँ छु धाइ धाःसा सबवे या दुहां वनीगु लँयात चाहिँ 4 मिटर दःसा गाः, 8 मिटर छाय् माल? आः छिगु व भड्के जुइ धुंगु अवस्था दु। आः छि व जग्गा छु यायेगु तयारी यानाच्वनागु? आः व जिं जग्गा चाहिँ जिं छु पखाः ला दने मन्त। अय्‌जुयाः चाहिँ जिं चाहिँ जग्गा चाहिँ जिं चाहिँ किल्ला गाडे याना। किल्ला गाडे याना अवस्था। जि चाहिँ सिमाना झीसं काये धुन। अले छाय् धाःसा वके जि स्वम्ह स्वम्हेसित बियातःगु दु। मखु ला, इमिगु सुरक्षा नं वइ। छाय् धाःसा अन सुनां सन्धियारपिन्सं बिल, इमिसं ला पाले ला। छि व किल्ला गाडे याःगु अवस्थाय् चाहिँ अन च्वंपिं स्थानीयतय्‌सं चाहिँ छितः गकथं प्रतिक्रिया ब्यूगु अवस्था? अन ला सुं मवः, न्ह्यःने सुं मवः नि। वःसा जिं न्यने हुँ नि, स्वयो स्वयो छु छु इच्छा दु। छाय् धाःसा छगू सामाजिक दायित्व छिं गथे धयादिल, व ला जिगु जक मखु नि, इमिगु नं खः नि। इमिसं नं द ला, थन छु जि नं अन नं लोकल। छिगु व पखाः भड्के जुइ धुंकाः हानं 45 जना अन हानं निवेदन तयाः चाहिँ व थासय् लँ पिच यायेगु धइगु खँ दु नि। व छिं गय् यानाः सीकादिल मसिल, मखु ला। 45 जना स्वतः निवेदन वइच्वंगु। स्वतः, आः वये खँलय् पहिला 24 जना धाल, आः 45 जना धाल। अब जि वडा वडा छु त झंगः लानाच्वंगु अवस्था खः? मस्यू। आः जि मखना, मखु ला। 45 द खबर ला वये माल नि। ए भाइ, छौ थथे थथे जू दु, का वा। खँ ल्हाये धकाः। अन च्वंपिं स्थानीयत सन्ध्यात व छितः नापं तयाः खँ ल्हाये माःगु। खँ ल्हाये माल। तर व जुइच्वंगु अवस्था मरु। आः छि गुकथं न्ह्याः वनेगु तयारी दु? आः जिगु ला न्याय गुकथं कायेगु तयारी दु छिगु? आः जिं ला छु बिचार याना धाःसा गन वये अन हे कायेगु जिं। छाय् धाःसा जि याकःचा जुइ धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ झी चाहिँ झी ज्यापु गुथित नं जिं छकः ग्वाहालि फ्वना। अले वय्‌कः ग्वाहालि फ्वने धुंकाः झी चाहिँ ज्यापु महागुथि नं द साथ ब्यू दु। अले ज्यापु महागुथि नं थन ग्वःगु संस्था दु। थ्व चाहिँ मखु ला, व फुक्कसित जिं छु इनाप याये धाःसा थ्व जिगु निजी जग्गाया आक्रमणया पक्षलाई चाहिँ थ्व जिं न्याय माग याना मखु। झी नेपालया चाहिँ जु कानुन दु, व कानुन विपरीत वःगुलिं थुमित चाहिँ थ्व नगर प्रहरीत चाहिँ थन हे रोके यायेमाः। छाय् धाःसा कन्हय् कंस व छिगु छेँय् नं वये दइ। छाय् धाःसा न्याम्ह खुम्ह सन्धियारं चाहिँ छु छितः चाहिँ उजुरी बिल कि इमिगु डिसिजन चाहिँ छिगु छेँय् थुं वइ दइ ला? मरु नि। छितः सःते माल, छिं छु अब्स्ट्रक्सन याःगु दु, सन्धियारत छु चित्त बुझे मजू, व छकः ला न्यने छ्वये माल नि। थज्याःगु घटना छाय् घटे जू थें छिगु बिचारय्? काठमाडौँइ थौंकन्हय् ला न्ह्याथाय् स्वःसां थ्व घटना घटे जू अवस्था दु। जिं धायेबलय् ला छु जुइ धाःसा थन चाहिँ सुं सुं समूह दये फु, मखु ला, इमिगु छुं हाबी दु कि, मेगु चाहिँ छु धाःसा, झी चाहिँ लोकतान्त्रिक देशय् च्वना, मखु ला, सुंक च्वन धाःसा, आः छिमिसं हानं दमन ला हानं याना वइ। दमन याःपिं सुसा? व नं झीसं सीका काये माल। इमित चाहिँ थन हे रोके याये माल। अले व थ्व चाहिँ द चाहिँ छु लगे जू धाःसा, पुलां पुलां राणाकालय् गय् जुइ, थ्व ला अथे हे जुयाच्वंगु दु, राजा पिछ्वया। मखु ला, जिं छु धाये धाःसा छगू चाहिँ खँ ल्हायेबलय् पहिला पहिला राजा दुबलय् राजा चाहिँ झीगु चाहिँ कानुनया पर्याय जुइका, च्वय् जुइका। राजायात कानुन, नेपालया कानुन छुं राजायात लगे जुइ मखु का। आः थन ला छम्ह एसपी नं कानुन लगे मजू थें व, वल। मखु ला। व विषयलाई चाहिँ जि चाहिँ वइत चाहिँ रोके याये माल। छिं न्याय कायेत विभिन्न संघ संस्थालिसे नं ग्वाहालि फ्वनाच्वंगु दु। तर संघ संस्थात छगू ग्याःचिकु छु दु धाःसा, सोहेल सिंह थःइत माःबलय् वइच्वंगु अवस्था दु। थ्व वय्कःयात समस्या समाधान जुइ धुंकाः वय्कलं थ्व ज्याझ्वःयात थज्याःगु घटना ला विभिन्न छिं न्हाचः नं धयादिल, विभिन्न थासय् जुइच्वंगु दु। अज्याःगु घटनाय् चाहिँ छि निरन्तर वइ ला मवइ ला धइगु नं छगू न्ह्यसः ब्वलनाच्वंगु अवस्था दु नि। उकी छु धयादी? आः थ्व जुल, छु जुल धाःसा पहिला पहिला चाहिँ झीसं मिडिया स्वयेबलय्, जुन फेसबुकय् स्वयेबलय्, थ्व अब कर्पिन्त जक जुल, आः थःत जुल। मखु, कर्पिन्त जक मखु, कर्पिन्त जूबलय् नं छु जुल धाःसा इमिसं मिडिया चाहिँ बांमलाःगु, व हे बांमलाःगु क्यनाबिल का। मला, आः दः नं क्यनेत चाहिँ स्वःगु दु का मिडिया। आः छम्ह मिडिया ला छु नवाःगु दु धाःसा, तपाईँले बुझ्नुभएन सर, बाटो खोल्नलाई गोपनीयता भन्ने पनि चिज हुन्छ धाइबिल का। आः जिं वइत चाहिँ छथु हका छु। लँ खोले यायेत छुके गोपनीयता? छ पत्रकार ला खः, गन वये सः छौ आइडी स्वये धाःबलय् व चाहिँ सुक च्वना छु। अय् जुया जि छु कथं धाये धाःसा, जि चाहिँ विकास विरोधी मनू मखु, मखुला। जि चाहिँ छु चाहिँ कानुन पक्ष ज्वना, कानुनी हिसाबं चाहिँ वये माल फुक्कं। छाय् धाःसा जि याकःचा जुल धकाः चाहिँ न्याम्ह खुम्ह मिले जुया जिगु जग्गा त काये मरु। आः लास्टय् छिगु माग छु दु? लास्टय् गुकथं सन्ध्यातय्त नं लय्ताय्काः, स्थानीय प्रशासनयात नं लय्ताय्काः छित नं सन्तुष्ट जुइकथं छगू चरम बिन्दु छु जुइ? चरम बिन्दु धयागु ला अथे छु, छकः टेबल टक जुइ माल, सन्ध्यायारपिन्त छु माःगु खः, मखुला। इमिके प्रुफ दुसा इमिसं त प्रुफ बी माल। छाय् धाःसा जिं ला फुक्कसित प्रुफ क्यनागु दु, लाला। अले छि 1 इन्च नं त्वःतेत तयार मरु? 1 इन्च मखु, झीगु त्वःते माःसा पहिला व लँ गनं पिचाइ, व नं स्वये माल। अले मेगु छु धाःसा, झीगु ला चिधं मखु, तबाला वने, तबाला वनेबलय् क्षतिपूर्तिया जिगु माग नं दु। छाय् धाःसा बिना क्षतिपूर्ति जिं टोटल कि द थःयात ड्याक परे जुइ। वय्कःपिं ल्यूने गुलि नं व लँपु माःपिन्सं ला वय्कःपिन्सं न्यंकाः फुनि सा, छिगु बुद्धि। मखुला। वला, यदि माःगु खःसा ला क्षतिपूर्ति बिया, वय्कःपिनि बिचार। अवस्था जूसा चाहिँ छि त्वःतेत तयार? जि त्वःतेत तयार, तर द चाहिँ छु माल धाःसा निकास माल। फर्स्ट। जिं त्वःतेत। छाय् धाःसा भुँडि जक तबाला यानाः चाहिँ जि चाहिँ त्वःते मखु का। जिगु चाहिँ व निकास मन्त ला, छि वय्कःपिन्सं न्याना काये धाःसा नं छि त्वःतेगु अवस्था मरु। छाय् धाःसा व निकासय् मन्त, निकासय् मरु ला, वय् थाय् चिबालासा, जिगु बिचय् तबला यानाः चाहिँ इमिसं पार्किङ तयेगु खःसा, जिं इमित नं जिं बारम्बार छु धाये धाःसा, छिपिं वयाः लिपा पार्किङ छिपिं व चाहिँ गाडीपिं पार्किङ याःगु खःसा, जि कम्पाउन्ड दुने या पार्किङ याः ले, छु फरक जुइ? चच्छि पार्किङ या, सुथय् अफिस हुँ। छाय् धाःसा निकासय् मरु थासय् छिं चाहिँ 20 फिट, 26 फिट दय्काः जिके छौ फोटो नं दु, छित जिं छौ अथे फोटो छ्वइबी। छाय् धाःसा डेड एन्ड दु। लँ तबाला, मखुला। अले लाइन गाडी पार्क यानातःगु दु। व यात ला। अव्यवस्थित ढंगं पार्किङ जुल। अव्यवस्थित मखु, थःगु गाडी चाहिँ, थःगु चाहिँ छेँ क्वय् पार्क याःगु दु। तर चाहिँ व चाहिँ छु धाः सडकय् लाः का। सडकय् लाः। व जिके फोटो दु, जिं फोटो छ्वइबी छित, मखुला, क्यने माःसा। व सडकयागु खः, मखुला, जिं व हे धायेगु छु धाःसा। द आः चाहिँ छु, छौ कर्नरय् तयाः इमि फुक्कं पेले यानाः चाहिँ लिपा चाहिँ इमिगु चाहिँ पार्किङ तयेगु खःसा ला। व ला द जक मखु, थन चाहिँ स्वइत नं व चाहिँ चित्त बुझे जुइ मखु का। अले जिं छु धाये धाःसा, यदि झीगु चाहिँ इन्ट्री पोइन्ट खोले जुया वल धाःसा, इन्ट्री पोइन्ट नं दु, एक्जिट नं दुसा, व ला साबिक चले जूपट्टि लँ जुल। व लँ जुल। द जक मखु, व कम्युनिटीत नं फाइदा जुइ। व स्वये माल नि। थन ला कम्युनिटी चाहिँ, कम्युनिटीया फाइदा धाय्‌का क्यनातःगु दु, मखुला। अले मनूतय् चाहिँ मिखा चाहिँ धुलं छ्वाक वया जुल। निकास नं मरु, वय् लँ नं चिबाला, मखुला। अले भुँडि खाका चाहिँ इमिगु चाहिँ निजी चाहिँ गाडी पार्किङ याःगु खःसा, जिं आः नं इनाप याये। ग्वःम्हय्‌सिनं उजुरी ब्यू दु। छिमिगु गाडी जक पार्क याःगु खःसा, वा जिका। चच्छि पार्क या। सुथय् चाहिँ 8 बजे गाडी लिकाना अफिस हुँ। मखुला, अले व छु धाये, थ्व धुंकाः अप्वः। झी दकलय् ज्याझ्वःया अन्त्यय् थ्यन। लास्टय् जिं न्यनेमाःगु, छिं छुं धायेमाःगु दुसा धयादीत इनाप यानाच्वना। जिं ला थ्व छु धाये धाःसा न्यायपूर्वक वल कि ला झीपिं नं झीगु चाहिँ छु धाये धाःसा नेपाल सरकारयागु चाहिँ साथ बिया वनीगु खः जि, मखुला। अब गैर न्यायिक ढंगं वल कि ला, ल्वाये बाहेक ला मेगु छुं कथं हे मरु। अले कानुनी पक्षय् वनेगु चाहिँ झी वनाच्वनागु दु। अले जिं चाहिँ थःथः दाजुकिजापिं, व थः मांगुथिपिं, अले मेपिं पासापिन्त नं जिं फ्वनाच्वनागु दु, मखुला। आः झी सुमन साय्‌मि नं थ्व हे कथंलय् चाहिँ लँय् विषयलय्। ग्वाहालि छु, पःखाः दं वनेत फ्वनु? पःखाः दं वनेत मखु। व पत्र छकः स्वयेका। जिं त्वःते माःगु खः मखु, खास स्वयादिसँ। आः छित धायेबलय् चाहिँ छु जुइ, पःखाः दुं वल, छु यायेत वल का? पःखाः जकं दुं वःगु खः कि, लः तबाला याः वःगु खः कि, मखु ला। अले अथे बेगमसं चिं ताना मवं थन ताक धकाः। चिं तायेत नं द पत्र ला माल नि, म्हुतुं जक ताला चाहिँ गुलि जब छित जबरजस्ती छिगु पःखाः थन धुंकूगु अवस्था दुसा, तर आः जिमिसं थन ताक कायेगु जुल धकाः नं वय्कःपिन्सं चिं तयाः वंगु अवस्था दु। वय्कःपिन्त छुं आधार हे मरु छु, इमिसं, वय्कःपिन्सं the view. अले वय्कःपिं बिना तयारी वःगु अवस्था खने दु। आः स्वयेबलय् ला फुक्कसिनं तयारी हे वःगु खः, मखु ला। गय् तयारी जुल धाःसा, मौखिक तयारी जुल, तर छु याये धइगु तयारी मवः। थुनिगु तयारी जुल। अले थुं वःबलय् चाहिँ झीसं चाहिँ माग यात, छुं पत्र पिं माल या छाय् वःगु धकाः धाल कि चाहिँ वय्के चाहिँ छुं जवाफ मरु। अले जिं चाहिँ छु इनाप याल धाःसा, फतले फतले झी चाहिँ महानगर प्रहरी हे, हन? व हिमालयन टाइम्सं यात, मेपिन्सं नं झी एसपी पाण्डेत न्यंगु दु, मखु ला। व डिसिजन छु पत्र दुसा, मखु ला। व जुल। अले मेगु चाहिँ छु दु धाःसा, थथे जुल कि ला, लिपा लिपा चाहिँ थन काठमाडौँत समतल यायेत चाहिँ थ्व चाहिँ छगू षड्यन्त्र जुइमाः छाय् धाःसा, छिगु लालपुर्जा दु छेँ जग्गा हे अथें डोजर हःगु दु बिना सूचना। वयु, थ्व खँयात ज्वना चाहिँ झीपिं फुक्कं गुलि नं दु काठमाडौँवासी, व चाहिँ छकः चाहिँ उत्रे जुइमाल। छाय् धाःसा व न्यायपूर्ण ढंगं वःगु मखु, थिमित थन रोके मयात कि थिमिगु चाहिँ उद्दण्डता चाहिँ यक्व हे बढे जुइ। अय् जुइगु कथं चाहिँ झीसं चाहिँ व चाहिँ ग्वाहालि फ्वनाः चाहिँ झीसं चाहिँ प्लानिङ यानाः छु यायेमाःगु खः चाहिँ व चाहिँ झी चाहिँ वनाच्वनागु दु। हस् त, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछाना। हस्, छितः नं सुभाय्, दर्शकपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। हस्। हजुर स्वकुमि भाजु मय्जुपिं, थुया न्ह्यः जिमिसं 31 वडाया जग्गा थुवाः पीडित धकाः धयादीम्ह साहिलमान सिंह जुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा, आः धाःसा जिमिगु लिसे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं सडक विस्तारय् ताःइलंनिसें गैर न्यायिक सडक विस्तारया विरुद्ध ल्वाना वयाच्वनादीम्ह छम्ह अभियन्ताया लिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौं जिमिसं पाहांकथं उम्ह अभियन्ता सुमन साय्मि जुयात ब्वना तयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। सुमन जु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। तसकं व्यस्त थें च्वं छि। तसकं व्यस्त जूगु अवस्था हे जुल। छाय्धाःसा थ्व झीगु अस्तित्व पहिचानया खँ खः थ्व। झीगु संवैधानिक अधिकारया लागि ल्वानाच्वनागु जूगुलिं आः थ्व झी कमजोर जुल धाल धाःसा झीगु अस्तित्व हे मदइगु अवस्था जूगु कारणं तसकं व्यस्त जुयाच्वन। थुथाय् ला यक्व हे व्यस्त थें च्वं, छुकी व्यस्त जुल छि? थ्व गु आः शंखमूलया घटना चाहिँ पहिलांनिसें थ्व हे झी राइट टु प्रपर्टीया सवालय्, झी निजी सम्पत्तिया सवालय् चाहिँ ल्वानाच्वनागु हे जुल। जो संवैधानिक अधिकार दु, आवास व सम्पत्ति हक बियातःगु दु, व हनन याये मते धकाः ल्वानाच्वनागु ला दसौं वर्ष दयेधुन। झीसं मुद्दा नं तया, त्या नं त्याका, फुल बेन्चं त्याका झीसं। न्याम्ह न्याम्ह न्यायाधीश तयाः चाहिँ निर्देशनात्मक आदेश ब्यूगु चिजय् सरकारं चाहिँ कार्यान्वयन पक्षय् मवःगु कारणं चाहिँ हानं चाहिँ छकः चाहिँ आः पिहां वयेमाल, निर्णायक जुयाः पिहां वयेमाल धइगु हिसाब किताबं चाहिँ अले अन घटना जुइसारके झी वनाः चाहिँ प्रोटेस्ट याः वनाबलय् चाहिँ आः थ्व महानगरया गु ज्यादती जिं खन। आः वं चाहिँ क्षेत्राधिकार मरु थासय् जिएलडी धकाः चाहिँ वल। तर वःसां नं जिएलडी ला 2045 सालय् वये धुंकूगु थाय् धइ। वये धुन। 2045 सालय् उपत्यका विकास प्राधिकरण चाहिँ दय्कू, गाइडेड लाइन डेभलपमेन्ट विकासया लागि धकाः दय्कू। व 2 वर्ष जक भ्यालिडिटी जुइ व। 2 वर्ष लिपा स्वतः खारेज जुइगु चिज का थ्व। अय्नं मतलब जिएलडी धाःसां नं छुं नं कानुनय् न्ह्यागु नं मापदण्ड दयेमाः, सरकारं मापदण्ड तोकाः दु। तर जग्गा प्राप्ति यायेबलय् कि सहमति यायेमाल, मन्जुरी कायेमाल। मखुसा झीत क्षतिपूर्ति, मुआब्जा बियाः पुनर्स्थापनाया व्यवस्था चाहिँ झीगु संविधानं यानातःगु दु का। अय्नं झीत महानगरपालिकां थ्व यानाच्वंगु अवस्थाय्, राज्यं छगू थ्व यानाच्वंगु अवस्थाय्, अन स्थानीयतय्गु अनुरोधयात जिमिसं सम्बोधन यायेत स्वयेगु धकाः धयाच्वंगु। जिएलडी सिस्टम धइगु व हे खः छु। रियल भिक्टिमयात चाहिँ कन्सेन्ट काइ मखु। भिक्टिम मजूपिन्त चाहिँ 75% दत धाल धाःसा व चाहिँ जिएलडी रोड धकाः चाहिँ निर्माण यायेत स्वीकृति बीगु का। व मला जिएलडी नियम का मला। तर व नियम खःसां नं आः भिक्टिमं चाहिँ मखु, जि स्वीकार मदु धकाः धाल धाःसा उत जग्गा प्राप्ति यायेमाः का नं। व चिज मयाःगु कारणं चाहिँ अन द्वन्द्व जूगु खः मला। आः महानगरपालिकां नं व हे नियमं चाहिँ वन, तर वया क्षेत्राधिकार अन मदु थासय् गय् यानाः निर्णय यात धकाः चाहिँ झीसं निर्णय कपी हइ धकाः धाइगु खः। निर्णय कपी हे मबिसे चाहिँ आधार प्रमाण बिना चाहिँ गु सूचना मबिसे चाहिँ वल। व धइगु ला एकदमै गैर न्यायिक, गैर कानुनी रूपं, गैर संविधानिक रूपं चाहिँ झीत दमन याःगु खनेदत का। उकिं जूगुलिं झीसं चाहिँ व वाल भत्काये साथके झीसं चाहिँ आन्दोलनया घोषणा यायेमाःगु खः। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा सुमन साय्मि चाहिँ काठमाडौं महानगरपालिकाया मेयरयात चाहिँ घेराबन्दी तयेत स्वल धकाः धयाच्वंगु अवस्था दु। झीसं घेराबन्दी हे तयेमाः। उइगु क्रियाकलाप ठीक मजुल धकाः धयाच्वना। उइ ज्याया शैली ठीक मजुल। वं बिचाः तःगु तसकं बांलाः। फुटपाथ हटायेगु, पार्किङ हटायेगु, अले अतिक्रमण तयेगु जग्गा झीसं चाहिँ बांलाःगु चिज नं यानाच्वंगु दु नि। व यानाच्वंगु दु। आः जस्तै आः सम्पदाय् चाहिँ व्यापारिक हस्तक्षेप जुयाच्वंगु। अय् बांलाःगु सोच दु खः, तर प्रक्रिया गय् जुइमाल धाःसा छिकपिन्सं बांलाःगु चिजय् चाहिँ सुभाय् चाहिँ गबलें मधाये, जिं बियाच्वनागु दु। उत एप्रिसिएट यानाच्वनागु दु, एकदम बांलाःगु ज्या धकाः धयाच्वनागु दु। तर वं गु योजना दय्कल नि, व अध्ययन बिना योजना, पूर्वाधार बिना योजना। एक्जाम्पलय् झीगु पार्किङ हटाये बांलाः, झीत चाहिँ सडकय् तये मरु, बांमलाःगु किसिमं चाहिँ अस्तव्यस्त यानाः तयातःगु नं खः। व पार्किङ हटायेबलय् चाहिँ गु किसिमं चाहिँ व्यापारिक रूपं चाहिँ न्यून वर्ग तयेगु चाहिँ प्वाथय् लात नकूगु नं खनेदत। छाय्धाःसा गाडी ला भित्रे जुयाच्वंगु दु हरेक वर्ष। गाडी अले गुरे जक जुइ ला मखु नि, गनं रोके यानाः ला क्वहां वये माल। व रोके याये पूर्वाधार हे मदय्कसे चाहिँ वं चाहिँ हटायेत। व धइगु मतलब चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा छिं थ्व वय्कलं आः छिकपिन्सं न्हापा चाहिँ छिकपिन्सं चाहिँ व मयाःबलय् फुटपाथ हटे मजू, व्यवस्थापन मजू, व थ्व धकाः चाहिँ छिकपिन्सं धयाच्वन। आः वय्कलं व हे ज्या याःबलय् चाहिँ छिकपिन्सं हानं विरोध यानाच्वंगु दु। मखु। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा छिकपिन्सं चाहिँ सुमन साय्मि चाहिँ थः फ्रस्ट्रेसन जूगु कारणं चाहिँ थ्व घेराबन्दी यायेत स्वःगु धकाः धयाच्वंगु दु। मखु, छिं नकतिनि नं जिं धया कि वय्कलं व ज्या बिचाः तसकं बांलाः धकाः धयाच्वनागु दु। व प्रक्रिया मिले मजुल। जस्तै आः अन्डरग्राउन्ड पार्किङ, पार्किङ दुथाय् पार्किङ हे यायेमाः धकाः धाः। व ला बांलाःगु चिज खः धकाः धयाच्वनागु दु। तर व गु समयलय् यात, वं मोहनी व सुन्ति खुन्हु लाकाः चाहिँ तछ्यानाबिल। आः व मोहनी सुन्ति खुन्हु झी नागरिकतय् चाहिँ छुं कमाय् याये धकाः चाहिँ दक्वं चाहिँ लोन सोन कयाः याःगु दइ। उत 3-4 महिना टाइम बियाः छुं पाः ला? मपाः नि। उलिमछि वर्ष त क्रोनिक जुइ धुंकल का। थौंया कन्हय् ला जुइ मखु। तर वं स्टेप वाइज वंसा जनता खुसी जुइगु। जनतायात ला विकास सुके लागि? जनताया लागि मखु ला? जनतायात चाहिँ पीडित यानाः चाहिँ जनताया चाहिँ उठीबास यानाः जनतायात गाँसबास यायेगु नये मखंक यानाः चाहिँ व ला मिले मजुल नि। उत झीसं ला बांलाःगु ज्याया लागि समर्थन यानागु खः। वं बांलाःगु सोच तयाः संविधानिक रूपं चाहिँ जनताया मौलिक हक बियाः ज्या याःसा का झीसं जनता खुसी जुइ। आः वं अय् ज्या मयात। वं धयाच्वंगु दु, जिं चाहिँ अतिक्रमण चाहिँ यानाच्वनागु दु। अन ला साहिल सिंह छिगु संवाद जूगु दु? जूगु दु नि। अबलय् जि साहिल सिंहथाय् वनाबलय् 5 घण्टा रोके यानागु जिं। छकः झी वार्ताय् च्वने, मेयर साहब, थन व्यावहारिक रूपं नं मिले याये ज्यू। आः छिं निर्णय याःगु चाहिँ सही खःसा भत्के नं यानाबी जिं। व नं धया जिं। तर वं चाहिँ ज्यू, छकः फोन याः, ज्यू, क्षेत्राधिकारय् मदये धुंकल धाल। मला, निर्णय जुइ धुंकल धाल। निर्णय कपी हइ ले अय्सा धकाः धाल। निर्णय कपी नं मब्यूगु का। झीसं तःधंगु चिज फ्वनागु ला मखु नि। छु निर्णय जूगु ला, फोटोकपी छगू ला झीत बीमाल नि। अथें वयाः चाहिँ छिगु छेँय् वयाः डोजर नखः वयाः ला मिले मजुल नि। आधार बिना नके ला मिले मजुल नि। थ्व पञ्चायत काल ला मखु नि, थ्व राणा शासन ला मखु। थ्व लोकतन्त्रय् वयाः, गणतन्त्रय् वयाः चाहिँ गु लोकतन्त्र, लोकया लागि ज्या यायेमाल, हितया लागि ज्या यायेमाल नि मला। संविधानं गुलि प्रोटेक्ट यानातःगु दु झीत, दक्वं अधिकार बियातःगु दु। व इम्प्लिमेन्ट छाय् मजुल धइगु का। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा, सुमन साय्मि चाहिँ बालेनयात पाछिनाः चाहिँ लवा काल। छगू वय्कलं वाःवाइ छगू हुइम्ह चले जूगु अवस्था, छगू वय्कःया हे चुनाव चिं कयाः नं दन, तुतां चिं कयाः दन। तर आः वयाः चाहिँ विश्वासघात याःगु अवस्था, छगू घात याःगु अवस्था दु धकाः बजारय् मीत नं वयाच्वंगु अवस्था दु। का छिं गुलि तक स्वयादिया गय्? जिं व, जिं यक्व स्वये मलानाच्वंगु दु, मला छिं धयादिल। वय्कःया चिं हे मखु थ्व। निर्वाचन आयोगं ब्यूगु चिं खः। तर वय्कः हाम्रो नेपाली छगू हुइम्ह वःगु अवस्था ला खः। मखु, आः व ला दक्वस्यां व गुडविल कायेत ला आँखी झ्यालं नं मेम्हस्यां यंकल नि। मला, आः छगू राजनीति याये धाःसा जनभावना, जनचाहना छुके दु धकाः ला स्वइ नि। छिं व्यापार यायेबलय् लोकेसन स्वयेमाल, इन्टेरियर यायेमाल, दक्वं यायेमाल। अथे खः नि थ्व ला मला। जिं धयागु छु धाःसा वय्कःयात लवा कायेमाःगु जरुरत हे मदु। झी अभियान चले यानाः ग्राउन्डं वइगु मनू, मुद्दा ज्वनाः वइगु दु, संगठन दय्काः वइगु दु। वय्कः थें अःपुक वइगु ला मखु नि। झी मुद्दा व उद्देश्यया लागि ल्वानागु खः नि। चुनाव नं पदया लागि ल्वानाच्वनागु मखु। व प्रशासन चले यानाः चाहिँ झीत गुलि दमन याःगु खः, झी मुद्दा कार्यान्वयन पक्षया लागि चाहिँ नीतिगत तहं नं वनेमाल धकाः चाहिँ झी पिहां वइगु खः। तर पिने हाले थें दुने वने धुंकाः ला व नीतिगत रूपं यायेत नं थाकुइ खनी नि सा। न्हापा ला आःयाम्ह वर्तमान मेयरं नं ला न्हापा थ्व हे नीतिगत रूपं मजुल, जि व थासय् थ्यंकाः याये धकाः धाःगु त्यो अवस्था, व ला जुइच्वंगु त्यो अवस्था ला मरु खनी। आः पार्टी उति सिद्धान्तय् वनी, मला। मुद्दा छु ज्वनाच्वंगु धकाः वनी, मला। वय्कः छम्ह स्वतन्त्र खः। वय्कः स्वतन्त्र खः, तर व स्वतन्त्र रूपं चाहिँ दबाब प्रभावं ज्या याये फु धइगु झीसं आशा यानागु खः। तर वं छु यात धाल धाःसा दबाब प्रभावय् ला मयात वं। स्वेच्छाचारी ढंगं यात छु। अदूरदर्शिता उके खन छु। छगू निरंकुशपन खन छु। आः उत रोके यायेगु दायित्व झी नागरिकतय्गु खः नि। व खबरदारी यायेगु झीगु नागरिकतय्गु खः नि। व हे खबरदारी लागि झी आः वइगु माघ 15 गते न्हिया 2 बजे झी माइतीघर मण्डलय् फिबा ख्यलय् चाहिँ महानगरीय ज्यादती विरुद्धय् झी उते खबरदारी धर्ना धयातःगु दु का। मला। छिकपिनि संघ संस्था, जस गुलि नं संघ संस्था दु, नेवाःतय् संघ संस्था दु, छुं नं घटना जुइ धुंकाः तिंतिं न्हुइ जक न्हुइगु अवस्था दु। तर उकिं छुं हे ठोस कदम, निष्कर्ष पिहां वइच्वंगु अवस्था मदुनि सा। निष्कर्ष ला वःगु दु स्व, झी नं मुद्दा ल्वाना, मुद्दा त्याका, जनताया 3 करोड व मजूगु कारण दु नि, दक्वं सिन्डिकेट दु नि, दक्वं कार्यपालिका, व्यवस्थापिका, न्यायपालिका, दक्वं ततःधंगु पार्टी सिन्डिकेट दु। व सिन्डिकेटं यानाः थन स्यनाच्वंगु खः। आः झीसं सामाजिक न्याय बी धकाः झीसं मुद्दा मतया नि। आःतक मुद्दा मतया नि। छाय्धाःसा झी आम नागरिकत वनाः चाहिँ, अन वनाः चाहिँ वाल दना ब्यू का। वाल दनाः अले वं छु याइ धकाः चाहिँ झीसं स्वयेत्यनागु दु। धइबलय् छिकपिन्सं चाहिँ कानुन स्वयाः पिने वनाः छिकपिन्सं दनिगु। व कानुन चाहिँ कानुन विपरीत जुल नि वला। कानुन विपरीत, महानगरपालिकां याये धुंकाः झीसं कानुन पालन यायेमाः धइगु जरुरी मदु। वय्कलं सरकारय् च्वनाः कानुन पालन याये म्वाःला। तर वय्कःपिनिगु दाबी छु दु धाःसा स्थानीयतय्गु छगू, सन्ध्यातय्गु छगू रिक्वेस्ट वये धुंकाः, छगू निवेदन वये धुंकाः तिनि जिमिसं थ्व ज्या यानागु धइगु खँ दु। ठीक जू या, ज्या याये मते धकाः धयाच्वनागु हे मदु या। प्रक्रियागत वयेमाल नि, नीतिगत वयेमाल। वय्कः संविधानं छु धयातःगु दु, व स्वयेमाल। संविधानं आवास व सम्पत्ति हक बियातःगु दु, जग्गा प्राप्ति ऐन दु। झी ला मापदण्ड सरकारयात डोजर चलाये मते धयागु मदु, सडक तब्या याये मते धयागु मदु। वय्कः वयेबलय् चाहिँ नीतिगत किसिमं छगू चाहिँ संविधानिक अधिकार दु, दक्वं व जग्गा प्राप्ति यायेमाल, अधिकरण यायेमाल, जनतायात रिजाय् यायेमाल, अले जक टेन्डर तयाः चाहिँ डोजर चलायेमाल का। थन ला पहिला डोजर चलाइ, व ला मिले मजुल नि, व हे ज्या ला थन समस्या वइच्वंगु नि। तर स्वयादिसँ विडम्बना, नेवाःत थ्व काठमाडौं उपत्यकाय् च्वंपिं मनूत संगठित जुइ मफुगु खः कि गथे खः? छगू सुकुम्बासी ब्यूबलय् छगू बी मफुगु अवस्था, इमिसं छुरा हात हतियार ज्वनाः वःगु पिहां वःगु अवस्था, तर नेवाःत या स्थानीयत थन च्वंपिं छथाय् च्वने फुगु अवस्था मदुनि सा। व ला झीगु सिद्धान्तवादी जुयाः इमानदार जूगु कारणं जूगु। व सिद्धान्त धयागु छगू दलया सिद्धान्त खः, दल धयागु छगू माध्यम खः धकाः थुइकेमाल। जनप्रतिनिधि जुइधुंकाः जनताया दक्वं दुःख सुखय् चाहिँ याये धकाः वंपिन्सं चाहिँ जि फलानाम्ह दलयाम्ह धकाः धयाः च्वनाच्वनेमाःगु जरुरी मदु का। चुनाव दःगु जक व दल का। छगू ड्राइभिङयात लाइसेन्स माः धाःथें संसद च्वनाः छगू दलीय व्यवस्था जूगु कारणं दलया जुल। आः झी मनूतय्सं छु सोचे यायेमाल धाल धाःसा आइडियोलोजी धयागु चिज। झीसं बुइकातःपिं मचा निम्हय्सिगु हे सेम जुइ मखुसा। झी उद्देश्य व मुद्दाया लागि केन्द्रित जुइमाल। व हे चिज झीसं थुइका च्वनागु खः दक्वसितं। आः जस्तै थ्व डोजर चलायेगु सन्दर्भय् बालेनजुया गन गन गल्ती दु धकाः जिं धायेत्यनागु छु। वय्कःया गन गल्ती दु धाःसा डोजर चलायेमाःगु छथाय्। मे चलायेगु निजी सम्पत्ति आधार प्रमाण दुथाय् चलाये धकाः वं। अन लिंकन स्कुलया पति, व अमेरिकनतय् तर धोबी खोलाय् उलिमछि अतिक्रमित ला वय्कलं छगू खः या, उके ला स्वागत योग्य, गबलें गबलें छिकपिन्सं सुभाय् देछाये। उके ला स्वागत योग्य या, व जिं धयाच्वनागु दु। यदि लालपुर्जा उके दुसा, वं ट्याक्स पे यानातःगु दुसा, उके दुने नक्सा पास मयासें दय्कातःगु चिज नं भत्काये मज्यू धाइम्ह पति का। छाय्धाःसा वं गल्ती यात खः, उत फाइन पुइकी, फाइन पुइका मजिल धाःसा उ दिन ट्याक्स नं पुइकी, दक्वं का, महानगरं व दक्वं ट्याक्स का चाहिँ मौलिक हकत दक्वं शिक्षा, स्वास्थ्य, रोजगारय् ब्यूसा जनता खुसी जुइ नि। तर वं चाहिँ छु यात धाल धाःसा छ्यं स्याःसा छ्यं चाना छ्वइब्यू, ल्हाः चाःसा ल्हाः चाना, स्याःसा चाना छ्वइब्यू, व उपचार मखुत नि। वं खः, गल्ती याःगु खः। तर व चिज गलत जूगु दु। कन्हय् खालि जग्गाय् सुनां भवन दय्कल धाःसा चाहिँ उइत व भवन चाहिँ छं भवन दय्के धुंकल, म्वाःल, छं आः क्षतिपूर्ति पु धकाः जक व यानाः मिले जू धइगु खः। लालपुर्जा दुसा नि। छिं न्हाचः लालपुर्जा मरुसां नं धकाः म लालपुर्जा दुसा धइगु का। लालपुर्जा मदय्कल जिं धया हे मखु नि। ट्याक्स पे यानातःगु मरुसा जिं धया हे मखु नि। गैर न्यायिक जुइ मजिल धइगु का। आः गल्ती ला मनूपाखें जुइ नि। आः थौं मेयरपाखें गल्ती जुयाच्वंगु दु। वं रियलाइज याःसा थ्व आन्दोलन कानुन ला फुक्कसियां माने याये, कानुनया पालन ला फुक्कसियां यायेमाःगु दु। थन निगू कानुन जुल। आः जस्तै अन लिंकन स्कुलय् छाय् डोजर चले मयाः? व अमेरिकनतय् पावर दयाः याः ला? उइ दबाब प्रभावय् चाहिँ वं चले मयाः कि? अझ बी सन्ध्यातय्सं निवेदन मतः जिं। का, झीसं निवेदन तयागु दु नि, 6 महिना दयेधुंकल। स्थानीय उठे जुयाः चाहिँ अन व सडक दय्केत चाहिँ 13 आना जग्गा अन वाल दय्काः तयातःगु दु। व वाल तछ्यायेमाल धकाः झीसं निवेदन तयातयागु दु। तर अन वास्ता यानाच्वंगु मदु। अब थुलि तःधंपिन्त चयन, गरिबपिन्त चाहिँ ऐन जुइ ला? थ्व देशय् निगू कानुन दु कि छु? व प्रवृत्ति बांमलात धकाः झीसं आवाज उठे यानाच्वनागु। आः छिकपिनिगु मुद्दा छु ले सा? आः जस्तै महानगरं ला व छगू थुनेधुंकूगु अवस्था दु। मला, आः छिकपिनिगु मुद्दा छु, गुकथं न्ह्याःवने तयार? मुद्दा छगू धाःसा संविधानं बियातःगु अधिकारत, मौलिक हकत सुनिश्चित यायेमाल, इम्प्लिमेन्ट यायेमाल। थन कानुन यक्व दु। जनतायात व कानुन दक्वं भ्वंतय् जक सीमित यानाबिल। व्यवस्था ला यक्व वल नि। व्यवस्था यक्व वःसां झीगु बेसिक निड्स तक बीगु अवस्था मदु। धायेबलय् थ्व दक्वं इम्प्लिमेन्ट याइम्ह एकदम सच्चा छम्ह चाहिँ नेता माल चाहिँ थन। व सच्चा नेता दुसा थौं जनतां दुःख सी मखु। थन ला आः व सच्चा नेता हे मरु, इम्प्लिमेन्ट याइपिं हे मरु। आः तक सुनां यात? पुलांगु हे सोच, पुलांगु हे बिचाः, पुलांगु हे ख्वाः वइच्वंगु दु। वःसां नं छगू कर्मचारीतय्त नं व मजुइच्वंगु ब्युरोक्रेसी कारण वया ला अध्ययन यायेमाल धइगु नि ब्यालेन्स जिं। ब्युरोक्रेसी 30 वर्ष क्रोनिक जूगु थासय् वं ज्या यायेत चाहिँ 30 हे दिनय् समाधान याये धकाः वनाः चाहिँ थौं अन सुकुम्बासीथाय् वनाः ल्हाः नइ वल। उइबलय् अदूरदर्शिता मखु ला, उइ अध्ययन मगाःगु मखु ला अन? व अन वनेत ला तयारी साथ वनेमाल नि। तीन तहया सरकार दु नि, व सरकारयात कोअर्डिनेसन यानाः इमित ज्वनाः वनेमाः नि। तर मवं, मवंबलय् अन खुकुरी ज्वनाः वयाः एट्याक यात। व धइगु चाहिँ बालेनया अदूरदर्शिता का व। व जूगु कारणं वय्कलं पहिला अध्ययन यायेमाल। व अध्ययन यायेमाः, योजना दय्केमाल। योजना दय्काः दक्वं कोअर्डिनेसन यायेमाः, प्रदेश दु, केन्द्र दु, दक्वं प्रदेश एउटा यानाः वनेमाल। खः, व खुसित अतिक्रमण यानातःगु दु। व हटायेगु लागि क्रोनिक थासय् हटायेगु लागि रणनीति माल नि। रणनीति बिना वने मज्यू नि। थ्व घटना बारम्बार घटे जुइच्वंगु अवस्था दु स्वनिगलय्। थ्व छाय् घटे जुइच्वंगु अवस्था थें छु बिचाः? थ्व घटे जूगु अवस्था धइगु गु ततःधंगु पार्टीपिं नेतात दु। इपिं चाहिँ जनता व राष्ट्र केन्द्रित मजुयाः ज्या याना दु। थ्व दक्वं दास मानसिकताय् हुर्के जुल। फ्वनेगु बानी जुल दक्वसिया। व फ्वनेगु बानी यानाः दास मानसिकताय् जूबलय् छु जुल? व परिचालित जुयाः ज्या याना, परिचालित देश चले जुइ मखु। व देशया लागि चाहिँ स्वचालित जुयाः ज्या यायेमाःम्ह मनू परिचालित जूगु कारणं थन दुःख समस्या वइच्वंगु खः। न्ह्याम्ह जोगी वःसां न्हाय्पं चाःपिं धकाः थन जुयाच्वंगु दु। उकिं जुयाः ला जिपिं थौं चाहिँ संरचना मरु दलय् वनाः चाहिँ ज्या यानाः साझा चुनाव कयाः चाहिँ जि वना। आः उकी ला दय्के बाकि दनि। व जूगु कारणं थ्व छु छु नं जुयाच्वन, थन चाहिँ नागरिक सचेत मजू नं खः। छाय्धाःसा चुनावं झीसं क्यनेमाः नि। थौं द म्हमस्याः थौं जि क्वय्लात मला। यदि झी त्याःगु खःसा पोलिटिकल सिनारियो चेन्ज जुइ, झी स्वचालित नि, सुइ दबाब प्रभावय् चले जुयाच्वंगु मदु। कन्हय् ला छिं नं व थासय् लात ला, छिं नं ला आः बालेनया थें दबाब प्रभाव ला लाइगु अवस्था ला खने दत नि। खने दु सा। थौं बालेन असफल जू धइगु कन्हय् छिं नं असफल जुइगु लँपु नि खः नि सा। छिं धयागु एकदम सही खँ खः। तर दबाब प्रभावय् लाःसां जि गनं वइ धइगु ला थुइके माल नि। जि क्वय् ग्राउन्डं वइ मनू। जि समय व परिस्थितिं जन्मे जूम्ह मनू जि। वय्कः थें अःपुक वयाः चाहिँ च्वय् नं वयाः ठ्याक्क जूगु मखु। जिं ग्राउन्ड रियालिटी स्यू, जनताया मर्म स्यू, जिं थनया चाःम्ह स्यू जिं। थनया सभ्यता जिं स्यू। व जूगु कारणं चाहिँ ज्या यायेत तसकं अःपुइ का। छगू ला जि थनयाम्ह भूमिपुत्र खः नि। व ला थनयाम्ह मखु व। व जूगु कारणं नं झीत ज्या यायेत अःपुइ छु। आः झीसं थ्व, आः झी ज्याझ्वः लगभग लगभग अन्त्य अन्त्य थ्यंगु दु। आः थ्व अन्तिम विकल्प थ्व गुकथं सल्टे जुयाः थ्व जुन सडक विस्तार अनाधिकृत रूपमा जुइच्वंगु थ्व गुकथं सल्टे जुइ फइ, थ्व केस गुकथं सल्टे जुइ फइ अवस्था? आः जिं कानुन याइ धइगु ला आशय मदयेधुंकल। छाय्धाःसा मुद्दा त्यायेधुंकल, दक्वं यायेधुंकल। आः नीतिगत तहलं याइ धाःसा झी लिडरत आवाजै मरु। आः न्हूम्ह लिडर हयाः चाहिँ झीगु मुद्दा ज्वनाः वनीपिं लिडर झी न्ह्यलुवात आः छु डेट एक्सपायर जुइ धुंकूगु धयादियो छिं? अथे हे जुयाच्वन नि। गु झीत पराजय जुइबलय् सुनां नवाः मरु, गनं संसदय् आवाज उठाय् मरु। बरु पिने च्वंम्ह वयाः चाहिँ मदेशं वयाः छम्ह नवाना बी झीत। झीथाय् च्वंपिं नेतातय्सं नवाः मरु। छिगु नं ला प्रतिनिधित्व छिगु पार्टी च्वंम्हस्यां, आः गुकथं ल्ह्वनीगु ला छिगु नं ला वया ला आः उकिं ला जिपिं झी मुद्दा व उद्देश्य त्यात धइगु कारण व। आः वय्कलं मुद्दा ज्वनेत आः उखुन्हु नं धाले, शंखमूलय् सुं वः ला? झी शैलेन्द्र मानन्धरज्यू वल नि। वय्कः झायादिल नि अन। मेपिं वःगु मखं। आः वय्कः सडकय् ला वल, आः व सदनय् व सः थ्वयेत चाहिँ व कुतः जुइमाल। व कुतः जुइ, छाय् मजुइ का? आः अन फिल्डय् ला वल धाःसा सदनय् नवायेत छु थाकु धइनि। मला। उजु कारण चाहिँ थ्व झीसं चाहिँ नीतिगत तहलय् झीगु मनूत छ्वयेमाल छौ। छौ चाहिँ सामाजिक न्याय बीगु तयारी यायेमाल। व सामाजिक न्याय सुनां बी धाःसा झी आम नागरिकत झीसं चाहिँ छथाय् तये फयेमाल। झीगु थ्व आः स्वनिगःया समस्या झीगु सरोकार धकाः छौ चाहिँ टिम दयेकेमाल। व टिम दयेकीबलय् चाहिँ व नेतृत्व काइम्ह मध्ये स्वतन्त्र मनू जुइमाल। पार्टीगत जुल धाःसा पार्टी स्वतन्त्र दु धइगु का। आः थन गुलि खँ वयाच्वंगु दु धाःसा सुमन साय्‌मियागु नेतृत्वय् वने चाहे मजू धइगु खँ। वेल, जिं नं धयाच्वनागु दु नि। गुगुं नं सोसियल अर्गनाइजेसनय् पहिला झी थ्व मंकाः खलः। मला। सुमन साय्‌मि नं अझ स्वाने दय्‌कल, बः कयाः थाहां वन धइगु खँ दु। आः व स्टेपलय् स्वाने मदय्‌क गय् यानाः थाहां वनी? मला, राजनीतिक लबः काल धइगु खँ दु नि सर। राजनीतिक लबः। आः लबः काःसा ला जि थन लानाच्वनी ला? जि ला लबः काःसा तःधंगु दलय् वंसा मन्त्री नये यंकल जि का। जि वना ला? मवना नि। उलि धैर्यत कयाः चाहिँ झीगु लागि धकाः चाहिँ सनाच्वनागु दु नि। झी दक्वसित लिडरसिप, कलेक्टिभ लिडरसिप डेभलप यायेमाः धकाः झीसं याना नं क्यना नि। कलेक्टिभ मजुल, पर्सनली जुल धइगु खँ दु नि। आः व विरोधीतय्‌सं नवाइ स्वः व, मला। आः कलेक्टिभ जू कि मजू फिल्डय् स्वयेगु का। थौं निम्ह सभासद ला दय्‌का नि, मला। छौ अले गठबन्धन सरकारयात बुका। छाय् धाःसा न्हू छौ विराज भक्त किजा वल। विराज भक्त हे झीगु हे मुद्दा ल्ह्वनीम्ह। मुद्दा व उद्देश्य ला पूरा जुल। धइ मतलब छु धाःसा व मूल्यांकन नागरिकं याइ, जनतां यायेमाल। छु जि छु यानाच्वन, छुइके लागि वल धइ जिं थःथःम्हं तुं मूल्यांकन याये मखु छु। उइ ज्यायुपति मूल्यांकन यानाः चाहिँ स्वयेमाल। धाइपिसं न्ह्यः नं धाइ। आः थौं बालेनया साइबर सेनां ला गुलि च्वयाच्वंगु दु, गुलि च्वयाच्वंगु दु का। आः व च्वल धायेगु तुं जिं नवाःगु गलत खःसा जि ला, जिं सही खःसा जि सही जुयाः वनेमाल। व सही व गलत छुट्यायेगु झीगु जनतायात जिं त्वःतागु दु छु। हस् त, झी ज्याझ्वःया दकलय् दकलय् अन्त्यय् थ्यंगु लास्टय्, दकलय् लास्टय् छुं धायेमानि दु खःसा। दकलय् लास्टय् थ्व आः वइ माघ 15 गते न्हिया 2 बजे थ्व गु फिबो ख्यलय् मण्डलाय् चाहिँ झी महानगरया गैरकानुनी ज्यादतीया विरुद्धय् चाहिँ झी खबरदारी सभाय् झायादीत एकदम दुनुगलं चाहिँ इनाप यानाच्वना। थ्व झीगु हे लागि खः धकाः धयाच्वना। झीगु अधिकारया लागि खः। झीत संविधानं बियातःगु मौलिक हक अधिकार कायेगु लागि चाहिँ सकल नेपाःमित झायादीत जिं इनाप यानाच्वना। 10 मिनेट चाहिँ ख्वाः क्यं झाःसां न्ह्याक्व हे मलाःसां धकाः जिं इनाप यानाच्वना। हस् त, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व नं सुभाय्, छितः नं सुभाय्।